بسم الله الرحمن الرحيم واعلموا أن ما من شيء فأن لله خمسه وللرسول الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين وصلى الله على محمد وآله الطاهرين واللعن الدائم على أعدائهم أجمعين أما بعد محترم ناظرين شريع احكام جي انوان سا أما جي خدمت میں حاضر آئوں. اسلام جي इक़सादी वाजिबाति मंझां हिकु वाजिबु होम्स आहे जेको हर मुसलमान ते موارد मवारिद में شرائط शराइत सां मखसूस जॻहियुनि خرچ کرن करणु वाजिबु خمسہ ज़रूरीति दीन मंझां आहे याने जेकॾहिं कोई शख़्स होम्स जे वुजूब जो इनकार करे खोम्स जो इनकार करे ऐं उन जो انکار ख़ुदा जे इनकार या नबी अक्रम सल वसलम जे नबूअत जो नबूअत जे, जे इनकार जो बाहिसु थिए जा तो उन सूरत में शख्स काफ़िर नजिस है खोम्स की लोकवी माना पजू हिस्सों में इतलाही माना जिसम््स में मुराद वो माल आहे को इंसान साल भर के खर्च कढ़ने का बाद में जेको कुझु बचे उन जो पंजो हिसो मखसूस शराइ सां अदा करे इन जो नालो ख़ौम्स आहेम्स इबादात मंझां आहे उन करे अदा करणु वक़्ति वाजिबु आहे त इंसान कसिदे क़ुर्बत करे यानी ख़ौम्स ख़ुदा ख़ातिर अदा करे ऐं अदा करणु वक़्ति र्बतन खुदा के नज़दीक थे जो कस् करें होम्स न दिय बद आसार यानि ज इसान होम्स न दिए तो उन सूरत में एकड़ा बुरा असरात मुरतब थन था जो इंसान खुम्स न दे यानी एक इंसान वटे एक माल होजे, हो उन माल ते खुम्स वाजिब थे हो खुम्स वाजिब थे, थे का बाद में उन माल मजा खुम्स अदा न करे तो इंसान उन माल में तसर्रुफ न तो कर सके यानी उन माल के इस्तेमाल कर शख्स से हराम जे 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 है उन माल के जरिए मामलो जेको व्यापार करे, उन मामले व्यापार जो पजू हिस्सों बतिल है इम में बाह स वसलम यो इर्शाद फरमा है जै फर्द वट को माल हो ऐं उन माल ते खोम्स वाजिबु थियो हुजे उन लाइ हलाल न आहे त का शइ उन माल सां ख़रीद करे इन खां पहिरियां जो उन माल जो खौम्स असां ताईं पहुचाए खौम्स आले रसूल जो हक़ आहे आले रसूल ऐं सादात ज़कात नथा वठी सघनि उन करे उन्हनि जे लाइ होम्स रखियो वियो आहे जिन शयुनि ते خمس वाजिबु आहे याने उहे مورد जिन महरदनि ते ख़ुम्स वाजिबु आहे उहे सत शयूं आहिनि यानी सतनि शयुनि ते ख़ौम्स वाजिबु आहे सभ खां पहिरियां आमदनी याने इन्सानु जेको कुझु कमाए थो उन कमाईअ मज़ा साल भर जो खर्च करण खां बाद में जेको कुछ बचे उन जो पंजो हिसो होम्स जे तौर ते ॾियणु वाजिबु आहे पर जेकॾहिं इंसान जी आमदनी थोरी हुजे उन आमदनि मां फ़क़ति साल भर जो ख़र्चु पूरो थिए ऐं कुझु न बचे त उन सूरत में उन शख़्स ते कुझु बि वाजिबु न आहे होम्स बचति ते जेकॾहिं इंसानु जेको कुझु कमाए थो जेको कुझु उन खे नफ़ो थिए थो उन नफ़े मज़ा पंहिंजे साल सॼे साल जा अख़राजात ख़र्च कढे उन खां बाद में जेको बचे उन जो पंजो हिसो याने बचति जो पंजो हिसो खुम्स जे तौर ते ॾियणु वाजिबु आहे जेकॾहिं बचति ई न थिए त उन सूरत में खु़्स ॾियणु वाजिबु न आहे ॿियो مورد जंहिं ते होम्स वाजिबु आहे मदनियात आहे याने खाण वग़ैरह जेकॾहिं कंहिं انسان खे का खाण हथु अचे जीअं नमक जी खाण कोयले जी खाण पेट्रोल जी खाण मुख़्तलिफ़ शयूं आहिनि जिन खे खाण सॾियो वञे इंसान जे हथु का खाइणु लॻे मादनियात उन मां हासिलु करे त मख़सूस शराइ सां उन ते बि खौम्स वाजिबु थिए थो ग़नीमत जंगी जेका जंग नबी या इमाम मासूम जी इजाज़त ऐं हुकम सां विढ़ी वञे उन जंग में दुश्मन जो जेको मालु मुसलमाननि जे हथु अचे उन ते बि मख़सूस शराइ सांौम्स वाजिबु आहे उहे हीरा ऐं जवाहिरात जेके इंसानु समुंड में टुॿी हणण सां समुंड जे तरे मां कढे थो उन्हनि ते बि खौम्स वाजिबु आहे हलाल माल जेको हराम सां मखलूत थी वियो हुजे मिली वियो हुजे ऐं हराम माल जे मालिक जी ख़बर न हुजे मिकदार जी ख़बर न हुजे त उन सूरत में उहो माल उन सूरत में पाक थिए थो जॾहिं उनजो खौम्स अदा कयो वञे हिकु काफ़र زمی जेकॾहिं मुसलमान खां ज़मीन ख़रीद करे त उन ज़मीन जो ख़ौम्स अदा करणु उन काफ़िर ज़िमी ते वाजिबु आहे काफ़र ज़िमी उन काफ़र खे सॾियो वञे थो जेको मुसलमाननि जे, जे मुल्क़ में रहे थो ऐं मुसलमान हुकूमत सां इहो अहदु ऐं पैमान कयो हुजांइ त मुसलमान मुल्क जे क़वानि जी रिआयत करे मुसलमान मुल्क़ जे क़वानि जी, जी ख़िलाफ़ वर्ज़ी न करे ऐं मुसलमान मुल्क़ बि हुनखे अमनियत फ़राहम करे ऐं उन जे मुक़ाबले में उनखां कुझु मक़दारु माल वसूलु करे अहिड़े शख़्स खे अहिड़े काफ़र खे काफ़र ज़िमी सॼो वञे थो अहिड़े क़िस्म जो काफ़र याने काफ़र ज़िम्मी जेकॾहिं कंहिं मुसलमान का ज़मीन ख़रीद करे त उन ज़मीन जो पंजो हिसो खोम्स जे तौर ते ॾियणु उन काफ़र ज़िमी ते वाजिबु خمس खोम्स جن जिन मवारे ते खोम्स वाजिबु आहे उन्हनि मज़ा مورد मोहरिद गंज आहे خزانو ख़ज़ानो जेकॾहिं कंहिं इंसान खे किथे कंहिं ज़मीन वग़ैरह कंहिं बयाबान कंहिं वण में हिकु पूरियल ख़ज़ानो मिले त उन ख़ज़ाने ते बि खोम्स वाजिबु आहे ये مورد मोहरिद हैं जिनते खुम्स वाजिब है اللهم اني اسالك باسمك يا حد يا واحد يا شاهد يا ماجد يا حامد يا رشيد يا باعث يا وارث يا ضال يا نافي ख़ुम्स नमाज ए रोज़े वांगर जमाज ए रोज़ो हर बालिग ए आकिल मुसलमान वाजिब है ईम्स अदा करण बे हर बालिग ए ते वाजिब है ते ख़ुम्स वाजिब है हिक आमदनी आ है यानि इंसान जो कुछ कमाए तो कमकार करे, धंदो धाड़ी करे करेको कुछ कमाए तो उन कमाईअ मज़ा साल भर जा अख़राजात कढण खां बाद में जेको कुझु बचे उन बचति जो पंजो हिसो हुम्स तौर ते ॾियणु वाजिबु आहे इख़राजात मां मुराद इहा आहे त पंहिंजो ख़र्चु ऐं जो ख़र्चु याने उन्हनि अफ़राद जो ख़र्च बि जंहिं जा अख़राज हिन शख़्स जे ज़िमे आहिनि अख़राजात ऐं एक ख़र्च कढण खां बाद में जेको कुझु बचे सभ खां पहिरां इहो ॾिसजे त ख़र्च मां मुराद छा अख़राजात मां मुराद छा आहे कहिड़ियूं शयूं में अचनि थियूं अमूमनि जेके शयूं अख़राजात में शुमारु थियनि थियूं उहे हिन मखारिज अख़राजात मां मुराद तमामु उहे शयूं आहिनि जिनां इंसान पाण ऐं उनजो अहल अयाल सॼो साल मुहताजु आहे मसलनि ख़ुराक पोशाक सवारी ज़ियात ऐं हज जो ख़र्चु महिमाननि ते इंसानु जेको कुझु ख़र्चु करे थो शादी वग़ैरह ते ख़र्चु ख़ैरु ख़ैरात या इंसान जेको कुझु सदिके तौर ते ॾिए थो ख़ैरात करे थो या انسان कंहिंखे कोई हदी ॾिए थो कोई तोहफ़ो ॾिए थो इहे सभु अख़राजात में शुमारु थियनि था याने अहिड़े क़िस्म जा ख़र्च कढण खां बाद में जेको कुझु बचे उन ते ख़ुम सवाजिबु आहे इहे अख़राजात बि इंसान शान शौकत मुताबि यानि उनी हैसियत है, है उन मुता खर्च कचे खुम्स वाजिब है यानि ज इंसान के सवारी जी जरूरत आ है सवारी अखराज में शुमार है इंसान जै वजियत ए जै तबकेबके तब मुताि उन लिबास खे वत मुताबि लिबास खरीद कर ईअं न आहे त जेकॾहिं हिकिड़े हिकिड़ो इंसानु शान शौक़त हुन जो हुनजे मुआशिरे मुआशिरो जिते रहे थो उन रहणी कहणीअ जी तक़ाज़ा इहा हुजे त हीअ बहितरीनु लिबास पाए त हीअ उते बहितरीनु लिबास पाए इहो न आहे त मसलनि तमामु घटि ख़र्च वारो लिबास पाए ऐं बचति करे तव्हांखे ख़ौमस अदा करे अहिड़े क़िस्म जी ज़िमेदारी हिन जी न आहे इंसानु मामूल मुताबिक़ पंहिंजे हाल साल भर जा ख़र्चु कढण खां बाद में जेको बचे उन ते खौम्स वाजिबु आहे ॿियो मसलो सा ख़ुम्स जे साल जी इब्तिदा यानी इंसानु साल जी इब्तिदा किथां करे छो त इंसान साल पूरो थियण खां बाद में खौम्स वाजिबु यानी इंसान ते साल पूरे थियण खां बाद में खौम्स वाजिबु थिए थो साल जी इब्तिदा किथा थिए साल जी इब्तिदा मुख़्तलिफ़ आहे मुख़्तलिफ़ माण्हुनि लाइ साल जी इब्तिदा बि मुख़्तलिफ़ु आहे मसलनि हारी जेको शख़्स हारपो करे थो उनजे ख़ुमसी साल जी इब्तिदा तॾहिं खां आहे जॾहिं हू पहिरीं पोखु याने पहिरीं पोख जॾहिं लुणे त उतां साल जी इब्तिदा आहे जॾहिं पोख खणण खां बाद में पूरो हिकु साल गुज़िरे उन साल दौरान पंहिंजा तमामु اخراجات ख़र्च कढे ख़र्चु कढण खां बाद में जेको कुझु बचे उन ते खु़ सवाजिबु आहे जेको शख़्स मुलाज़िमु आहे मसलन कंहिं इदारे जो मुलाज़िमु आहे सरकारी मुलाज़िमु आहे उन साल जी इब्तिदा पहिरीं पघारु खणण खां आहे जॾहिं पहिरीं पघार खणे उतां साल जी इब्तिदा थिए थी मज़ूर आहे मज़दूर या कोई कारीगरु आहे जॾहिं शख़्स पहिरीं मज़दूरी वसूलु करे त उतां साल जी इब्तिदा आहे हिकु शख़्स दुकानदारु आहे ताजरु आहे जॾहिं बि उहो ताज़रु पहिरीं तिजारत पहिरियों वापारु दुकानदारु पहिरियों मामिलो अंजाम ॾिए याने का शइ विकिणे उतां खां उन जे साल जी इब्तिदा शुरू थिए थी यानितां खां वठी जॾहिं साल गुज़िरे ऐं उन साल दौरान जेके बि अख़राजात ख़र्चु कया अथईं उहे ख़र्च ऐं अख़राजात कढण में जेको कुझु बचे उन ते ख़ुम्स जेकॾहिं हिकिड़ो इंसानु कनाआत करे मसलनि पाण कोशिशि करे कनाआ त करे घटि ते इक्तिफ़ा करे ऐं माल पैसो बचाए त उन सूरत में उन ते होम्स वाजिबु आहे ईअं न ईअं न आहे त चए त मां पाण बचति कई आहे पाण कना कई आहे लिहाज़ा मूं ते होम्स वाजिबु न न उन शख़्स ते जेकॾहिं कनाआत जे ज़रिए सां बि माल त उन बचियल माल ते बचति ते होम्स वाजिबु आहे जेकॾहिं इंसान साल जे दौरान घर लाइ सामान ख़रीद कयो हुजे खाध खुराक जो सामान ख़रीद कयो हुजांई मसलनि चांवर ख़रीद कया हुजांई गेह ऐं तेल ख़रीद करे रखियो हुजांई साल गुज़रण खां बाद में उन खाध खुराक मज़ा कुझु शयूं बचियूं हुजनि मसलनि चांवर बचिया कणिक बची हुजे तेल गेह या खंडु जेका ख़रीद कई हुजे साल लाइ उहा बची पवे त उन्हनि बचियल ते बि खोम्स वाजिबु आहे त उन्हनि जो पंजो हिसो छो त साल पूरो थियो आहे जेके इज़ाफ़ी शयूं आहिनि में आहिनि उन्हनि जो पंजो हिसो खोम्स जे खोम्स अदा करे जेकॾहिं नाबालिग जेकॾहिं हिकिड़ो जेकॾहिं हिकिड़े नाबालिग ॿार वटि को सरमायो हुजे कुझु पैसो हुजे ऐं उहो जॾहिं नाबालिगु हुजे नाबालिगीअ दौर में तिजारत करे पैसो कमाए नफ़ो हासिलु करे त बालिग थियण बाद में उन ते वाजिबु उन कमायल पैसे उन हासिलु कयल नफ़े जो ख़ुम्स अदा करे जेको माल इंसान ताईं पहुचे लेकिन हुनजो कमायल माल शुमार न थे मसलन हदियों तोहफो या मीरास में का शसान मिली हुए खुम्स ना है। यानि खुम्स दियण वाजिब ना जो माल इंसान वो माल या नफो इंसान कमायो न हो मसलन हदिये में मिलो होहफ़े में मिलो हो मीरास में मिलो होम्स वाजिब ना

واعوذ بك من شر ما تعلم فانك تعلم ولا